कुंवर जी संगे कैसेट में बोले कि हर जी का नाम जप लो कैसे वो कभी कहले कि वर्ल्ड इज स्टेज एंड लाइफ इज ड्रामा वी आर एक्टर एंड गॉड इज डायरेक्टर। सारी धरती एक मंच है, जिंदगी एक ड्रामा है, हम लोग एक्टर हैं, कोई गायक कोई नायक कोई विधायक बना हुआ है, अपना अपना रोल सबे कर रहे हैं। एगो समय आई डायरेक्टर ऊपर बैठल बड़े तो हर फिल्म से सीन समाप्त हुई तरह के बोला ली है कितना जना तो बे सीन समाप्त भइले चल दे तरह का भइलो हो का होइलो तो ट्रक बरमजवे पर बही गइलो कितना जना का भी रोल बोलले बदल चेंज हो जाता है। ऐसे हरि जी के जप लो एक हरि जप तो ठीक रही लोग कहला बुढ़ापा में भजबा का भजबा एक हरि सुंदर शरीर बा बाणी में दम बा हरे राम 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 हरे हरे काहे पुरनिया हो जो काहे की हरजाम गाओ त का गई हरे राम कहो हरे राम कहो हरे राम अब बूढ़ हो जब तो क्या कहबो बूढ़ होइला होले लाम होले लाम होले होले तब क्यों पूछी ना ए बरा कीर्तन के बता लोग पूछी कि बढ़िया गाओ तोरा बुढ़ापा आ जाई शरीरियो पूरा हो जाई गइबो करबो त का होई हले लाम लाम हले हले केतना होले होले चिल्लाते रहबू केहू छोड़ावेला ना भेटाई होइगा भोर लगावते रह जाई होइगा लाम बाबा पियकड़ इतना दिमाग केहू के ना हो हइए नु ना हो हई दो तीन पे काला नहीं कहो ना ई त पार्टी उटी में चलेला इतना मस्ती खातिर ले लिया हम हो चाहे कि रहुआ हो लेकिन जो ओवर पियकड़ बाड़े बहाना जानता रह बाप रे बाप हम परसों के बात हो 24 घंटा जो नशे में रहता आ जाने की जगमगा जाता रहो बिगाड़ दे बनो मत बिगाड़ दे आ जहाँ पुलिस के गाड़ी के पति लोग बोल खाली एकदम सावधान हुए तो मुंह भागत रोकत आलू पुलिसों लो में चिन्ह वाला बालू गाड़ी रोक गाड़ी रोक पिया है तुम तो सही बोलता सवेरे के महुआ मरले ने छोड़ ले ऐसन बात को हुए कि गाड़ी में ना केहू बैठो ना केहू मरू चल गाड़ी में बैठ कतरू की बैठा ले नहर में पानी सूखल लो अब पेट 3 दिन से खराब एकदम पातरे व्यवस्था हो रहा नहर पर बैठ के होता नहीं एगो बोलेरो वाला बोतल कचार के पानी गिरा देला लो ओ हिंगल भराइल बा पैंट पहले बनी कहीं तो बैठ दे सीटिया पर नहीं हटो भाग ठीक कर देगा नहीं हटो सीट कौन धोएगा तले जरा सिपाही जी मारेगा वो डंडा से हटो नहीं मरना है इसी पर मारोगे अल्ले वराया हुआ है डंडा में लग जाएगा तुम खंगारोगे दादी हमर छील ना एकदम मूड में है त मसाला लगा के रहली हो अल्लाह प्लीज यार कितना दौरत में कोहरा था या तो बरसात में रोपनी बाकी लागे जननी अब जब छिला गई तो एगो ढूका लागो रहे कि फिर जाम मत जाओ तले पटना से घटना करा के ढोणी चटना बन गेलो हिट हो गेल बरका के करा के तो जन लोग सुनता मान ल कि निमन चीज तू बेचबे करो बेचैबे ना करे काजू पिस्ता लेके घूमा ना गांव में सुतार पर तो 2-4 डंडा पिटाई हो जाइबो जरूर जकरा जरूरत बहु जाके जनरल स्टोर में से किन लेता अपन बेचाता था से किनता ना मुना भैया ए जे सकेले उठ करू है ना जान तोर संगे केहू ना जाई ना रोवो कहत उठ के जाई ना केहू रो संगे ना जाई आ दूगो हाफ दोनों हाथ में लेके जाई ना 15 गो पियकड़ गिलास लेके दौड़ जाते खाल बाबा ठीक बानू पूरा खाली दिखा के लेके जाई के बुलावे के नहीं के चल तने तने मूड बने 15 आदमी पहुंच जाए परिवार के बाल बच्चा का हाल पूछे लगे सब परिवार ठीक बानू शांति बानू परिवार में तने बरियारे बना दे हम बीर ना आया बाबू माने चिकना खर्चा करबो हां 50 गो संगतिया पड़े हां दुख सुख के संगतिया एक एक दूगो होले हां आ खर्चा करबो संगतिया बाड़े खाली कहत बगे पियल छोड़ दे हल आदमी एगो संगतिया तर लगा ना लरी है सो अब पियावे लग 4 पे के बाद लगल 2 पे के बाद कैसे चले और चले 4 पे के बाद कैसे यार
जरूरत है तो बोले आदमी जानो दे दी। दे दी जान दे दी। व्यास जी यज्ञ कमेटी हनुमान मंदिर के जे भी ये मैंने कार्यकर्ता बा सबका तरफ से 151 रुपए का पुरस्कार। अच्छा 151 रुपया पुरस्कार बाबी पूरा कमेटी के नाम और लो दे दीजिए बाकी बरवा घबराई मत इधर उरला पूरा लोग के लोड मत ली बरवा घबराई मत ये भी बाकी बहुत दे दी जिना दी हम जन्म की जबरदस्ती कमेटी में बाबू जिना दी हम जन्म की जबरदस्ती गांव गुने वहां के बानी में रहे के चाहत नहीं तन खड़ा होकर एगो आध्यात्मिक गीत तब हनुमान जी के बारे में चाहे रामायण से कुछ कथा प्रसंग 2-4 मिनट वो जलावल जरूरी बा कैसे देखी प्रसंग का हो खेत के डणे रहत आ 4 बीघा हम गेड़ा रही तब मन बुझाई कि अपन जोता था हां आ दियारा में चल जा डणे रहले ने के जोता के बा अपन तले दूसरा के 2 फाइट मरबो कल कि तोर हो जा परी के है जवा परी तोरे जोतला पर अपन बुआ निकली बड़ा सुंदर लय एगो रहे फिल्म में खड़ा हो जा ये भक्ति भाव महल में से ऐसे करने की जरूरी भाई गाना लय जानता नहीं कौन हो फिल्म में लय रहे कि तेरे सर की कसम न जुदा होंगे हम तुझको अपना सनम चुन लिया। यादव जी कितना खुश बनी मोनवा बाप रे बाप खुश बने की जाए दादा लंगड़ा से बेसी राज के हो के बान चंदा उसला तने जे हमनी के पैसो दिया तवे रात भर इनामो दिया था अब मजा लूटा तो अपन साल साल भर पर नचनिया बदलेला जहां झुरी आई लोग के छोड़ दी कोनो बात ना शादी ब्याह और हो गेल बन दुगो लइको बड़ा सो मेरारू एजी बिया के नहीं माने अपने लेकन दुगो बे मारा तो अपने नु कहला देखो ये बात हो कि माई जाने लेके करहो मलकिनी जानत होए खै मुंह अपने पड़ल बनू हमार तो दू लइका दोनों लइका मामा पर पड़ गेल बड़ा सब पता लगा में हैरान रहता नहीं मुंह में दोनों लइका मुंह में नियर पड़ बड़ा सब का जाने उनकर फोटो देखत रह से का